आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोस्तुते
सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्यम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यम्
प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम् श्वेतपद्मधरम् देवम् तं सूर्यम् प्रणमाम्यहम्। आदिदेव नमस्तुभ्याम् प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्याम् प्रभाकर नमोऽस्तुते। सप्ताश्वरथमारूढम् प्रचण्डम् कश्यपात्मजम्